आम शहरनि जो अॼु केस कोर्ट मार्शल करण जे ख़िलाफ़ जेके दरख़्वास्तूं हुयूं उन्हनि दरख़्वास्तुनि ते पहिरें ॾींहुं जेका नऊर लाजर बेंच उन वक़्तु की वई जॾहिं जस्टिस काज़ी फाइज़ सां जेको नामज़द चीफ जस्टिस आहे उन ई हिन बेंच ते एतिराज़ वारियो ऐं उनजो चवणो हो त जेसिताईं प्रोसीजरल एक्ट प्रैक्टिस एंड प्रोसीजरल एक्ट जेको उन ते फ़ैसिलो नथो थिए तेसिताईं हर बेंच जेका सा वो गैर कानूनी आहे छाकाणि जो उन ई कानून मुताबिक़ आइन जे आर्टिकल 184 तहत जेका बेंच जोड़नी आहे उन्हनि जो फ़ैसिलो टिनि जजनि खे करणो आहे ऐं मूंखे हैरानगी थी त हिन बेंच बाबति मूंखे 8 बजे राति जो ॿुधायो वियो ऐं उन बेंच में मुंहिंजो नालो शामिल हो। ऐं हिन बेंच खे बेंच तस्वर नथो करियां ऐं तेसिताईं कंहिं बेंच में न वेंदुसि जेसिताईं सुप्रीम कोर्ट प्रैक्टिस एंड प्रोसीजरल एक्ट जो फ़ैसिलो नथी करे। उन हवाले सां 8 रुकनी बेंच उन कानून खे बिल जी सूरत में ई उन ते स्टे जारी कयो। उन खां पोइ उन जी ॿुधणी जेका असां जुलाई ताईं मुलतवी करे छॾी। जस्टिस काज़ी फाइज़ सां हेसि ताईं सुप्रीम कोर्ट ऐं चीफ जस्टिस जे तरफ़ां जेको रवैयो रखियो वियो उन ई जे हवाले सां बि सख़्तु ऑब्ज़र्वेशन ॾिनी। हुनजो चवणो मुंहिंजा नोट जेके थियनि उहे सुप्रीम कोर्ट जी वेबसाइट तां हटाया विया। मूं हिकिड़ो फ़ैसिलो ॾिनो उन फ़ैसिले खे करदम करायो वियो। नज़रसानी जेके दरख़्वास्त हुई उन में असुल बेंच जो असुल जज जेको हो मौजूदु शामिल न हो। अहिड़ी रीति अटॉर्नी जनरल सां मुखातिब थींदे जस्टिस काज़ी फाइज़ सां जो इहो पिणु चवणो त जेको प्रैक्टिस एंड प्रोसीजरल एक्ट आहे उहो कानून आहे हिन वक़्तु ऐं उन तहत जेको सो का बि बेंच जेका ईअं नथी जोड़े सघिजे